एडी गर्मी में तो अकेला मानी खड़ी आयो आई। हाँ बाबा तमाम एडी गर्मी में जो बनी जो कम पिया कयो। आखिर पुट बनी जो कम कंदा तडे त वडेरे जो कर्ज लहंदो। हाँ बाबा कदे नी वडेरे जो कर्ज लहंदो पाण सुकून सा वेंदासी। बाबा हाने आ तो सा बनी में कम कंदो। न पुट तोखे पढ़ाए लिखाए एक सुठो इंसान कंदस। मु तुंजे उस्ताद अनवर सा भी गाल कई आ। कमदारा कूड़ा दुश्मन जे दर ते घोड़ा हुकुम कर बाबल साईं। पागवारी बनी ते भाण दवा मोकलिया अथई न। हाँ बाबल साईं भाण ऐं दवा हारन जे हवाले करे छड़ी आहे। कमदारा बियो बुधा गोठ जो छा पियो वहे वापरे। बाबल साईं गोठ में खैर शांति लगी पई आहे पर छा कमदारा। बाबल साईं गोठ वारे स्कूल ते अनवर नाले एक मास्टर आयो आहे। वो चवे तो पंहिंजा ॿार पढ़ायो। कमदारा कूड़ा मास्टर अनवर के शायद या खबर ही ना है तो जाबिर खान जो जबर हवाले कंदो आ कबर। कमदारा जिन गोठ जो हिक भी ॿार पढ़ियो न तो सागी असांजी गिची में हथ विझंदो। कमदारा तू मामूद अज ही वञो ऐं मास्टर अनवर के ॿुधायो त इन गोठ जे स्कूल के हलाइण जी का भी ज़रूरत ना आहे। तू भले मौजू कर को वडो ऑफिसर तंग करे त मूंखे ॿुधा जा। अस्सलाम वालेकुम मास्टर अनवर केड़ा हाल अथई। कमदार वालेकुम सलाम। अला या करम असी तोटी अची रहा हासी। तवा हुकुम कयो आ तवाजी केड़ी मदद। रईस जाबिर खान जो हुकुम आए त स्कूल न हलायो। इन गोठे का भी स्कूल जी जरूरत ना है। तू नौकरी जो फिक्र न कर रईस जाबिर खान वेठो आए। कमदार महमूद इन गोठ के स्कूल ऐं उस्ताद जी ज़रूरत है। तव्हां महिरबानी करे इन गोठ जे स्कूल ऐं इन ॿारनि जो मुस्तक़बिल तबाह न करियो। छो तो गरीब जा ॿार वडेरे सां फिटाई। स्कूल न तो हले त धूड़ हुजे तुंहिंजा कहिड़ा था ॿार पढ़नि। हे ॿार मुंहिंजा न सही पर हे गरीब हारनि मिसकिननि जा आहिनि। हा हूअं बि स्कूल हलाईंदुसि ऐं हूअं बि स्कूल सरकारी आहे। कंहिं वॾेरे जी जागीर न आहे।